बालग्रहरक्षास्तोत्रम्। आदाय कृष्णं संत्रस्ताय यशोदापि द्विजोत्तमा, गोपुच्छं ब्रह्म्यहस्तेन बालदोषमपाकरोत्। गोकरीशमुपादाय नन्दगोपोऽपि मस्तके, कृष्णस्य प्रददौ रक्षां कुर्वीत्येतदुदीरयन्। नन्दगोप उवाच रक्षतु त्वामशेषाणां भूतानां प्रभवो हरिः, यस्य नाभिसमुद्भूतपङ्कजादपवज्जगत्। येन दंष्ट्राग्रविधृता धारयत्यवनी जगत्, वराहरूपदृग्देव स त्वां रक्षतु केशवः। नकाङ्कुरविनिर्भिन्न वैरिवक्षःस्थलो विभुः, नृसिंहरूपी सर्वत्र रक्षतु त्वां जनार्दनः। वामनो रक्षतु सदा भवन्तं यः क्षणादभूत्, त्रिविक्रमः क्रमाक्रान्तत्रैलोक्यस्फुरदायुधः। शिरस्ते पातु गोविन्दः कटं रक्षतु केशवः, गुह्यं सजठरं विष्णुर्जङ्घे पादौ जनार्दनः। मुखं बाहु प्रबाहु च मनः सर्वेन्द्रियाणि च, रक्षत्व्याहतैश्वर्यस्तव नारायणो व्ययः। शङ्खचक्रगदा पाणिः शङ्खनादहताः क्षयम्, गच्छन्तु प्रेतकूष्माण्डराक्षसायेतवाहिताः। त्वां पातु दिक्षु वैकुण्ठो विदिक्षु मधुसूदनः, ऋषिकेशो अम्बरे भूमौ रक्षतु त्वां महीधरः। श्रीपराशर उवाच एवं कृतस्वस्त्यनो नन्दगोपेन बालकः, सायितस्य कटस्याधो बालपर्यङ्किकातले। वनमाली गदी सैङ्घी सिङ्की चक्री च नन्दकी, श्रीमन्नारायणो विष्णुर्वासुदेवोऽभिरक्षतु। वनमाली गदी सैङ्घी सिङ्की चक्री च नन्दकी, श्रीमन्नारायणो विष्णुर्वासुदेवोऽभिरक्षतु। श्री श्री शुभं भूयात् इति बालग्रहरक्षास्तोत्रं सम्पूर्णम्।